सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। बुद्धं पुजेमि, धम्मं पुजेमि, संघं पुजेमि। श्रद्धालु उपासक, उपासिका, सम्पूर्ण महानुभावपिं, थौं नं झीपिं बान्थी 5 बजेया थ्व समय फेसबुक लाइभ वयाच्वनागु जुल। 5:15 बजे न्हिन्हिथं झीसं श्रद्धेय गुरुवर ज्ञानपुण्डिक भन्तेया सुस्वास्थ्यया कामना यानाः झीसं परित्तान पाठ याना वयाच्वनागु थौं 9 न्हु दत। खय्‌त ला वसपोलयागु स्वास्थ्य कामना यानाः विश्वशान्ति विहार मेन भवनपाखें 7 न्हु तक परित्तान पाठ यायेगु गु आह्वान याःगु खः, व हे आह्वान कथं झीसं 7 न्हु तक परित्तान पाठ याये नं सिधये धुंकूगु दु। तर 7 न्हु जक मखुसे झीसं थ्व लकडाउन जूगु थुगु समयलय् फयांफक्व सुंक च्वनाच्वनीगु सकें नं थ्व इलय् झीसं फेसबुक लाइभ वयाः परित्तान पाठ यायेगु हे तसकं चाहिँ बांलाः खने दयाः झीसं थुइत निरन्तर यानावनीगु, निरन्तरता बीगु झीसं मतिइ तुनाच्वना। छलपोल छिकपिन्सं नं अवश्य नं थ्व परित्तान ज्याझ्वलय् साथ बी धइगु आशा एवं भरोसा नं कयाच्वना, विश्वास नं यानाच्वना। थ्व छगू झीगु कर्तव्य धर्म नं खः कि श्रद्धेय गुरुवरयागु सुस्वास्थ्य कामना यानाः झीसं छुं न छुं हस्पिटल वनाः झीसं छुं नं याये मफुसां नं छेँय् छेँय् च्वनाः झीसं मैत्री कामना यायेगु व झीसं याये फुगु जुयाच्वन। अय्‌जुयाः नं झीसं थुकथं मैत्री कामना सां नं यानाः झीसं परित्राण पाठ यानाः मैत्री त्वःतीगु ज्या झीसं निरन्तर बीगु मतिइ तुनाच्वनागु खः। आः थन 5:15 जुल धकाः धायेवं झीसं थ्व परित्राण पाठ याये, बोजंग सूत्र धकाः झीसं परित्राण पाठ याये। थन सहभागिता क्यंपिं उपासकपिनिगु नं नां थन झीसं अथे यायेगु जुइ। मेरिना वैद्यपाखें वन्दना भन्ते धकाः नं धयाहःगु जुल। मेरिना वैद्य नापं मिना श्रेष्ठ, साधु साधु भन्ते धकाः धयाहःगु जुल। नानी शोभा बज्राचार्य, वन्दना भन्ते धकाः धयाहःगु जुल। अनं लिपा चाहिँ धानीराम राणा, साधु साधु धकाः धयाहःगु जुल। अन्नपूर्ण ताम्राकारपाखें वन्दना भन्ते, साधु साधु धकाः धयाहःगु जुल। उथें तुं कविता शाक्य, वन्दना भन्ते, गंगा शिलाकार, साधु साधु धकाः धयाहःगु जुल। राधा कौर, साधु साधु धकाः धयाहःगु जुल। प्रभा कंसाकारपाखें नं वन्दना भन्ते धकाः न्यंकाहःगु जुल। रिना शाक्य वय्‌कलं थः चाहिँ वन्दना भन्ते थन सहभागिता क्यंगु जुल। अनं लिपा शाक्य रत्न वन्दना भन्ते, श्रद्धेय संघनायक श्री श्रद्धेय हला गुरुवर का ज्ञानपूर्णिक भन्तेजुया शीघ्र स्वास्थ्य लाभया कामना यानाच्वना धकाः नं मैत्री कामना याःगु जुल। नापं धम्म सेविका धकाः लखें थन चाहिँ वन्दना न्यंकाहःगु जुल। प्रमिला शाक्य वन्दना भन्ते धकाः नं थन चाहिँ सहभागिता जनय् याःगु जुल। मिरियान तुलाधर वन्दना भन्ते, साधु साधु धकाः लखें उपासकपाखें नं थन चाहिँ छगू वन्दना न्यंकाहःगु जुल। चारो ज्ञानी गुरुमा बुंगमती अमरापुर बुद्ध विहारपाखें वसपोल गुरुमां नं थन साधु साधु देछाःगु जुल, सहभागिता क्यंगु जुल, यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। पुरुषोत्तम मानन्धर वन्दना भन्ते धकाः न्यंकाहःगु जुल। अनं लिपा निलु शाक्य वन्दना भन्ते धकाः न्यंकाहःगु जुल। प्रेमचन्द्र शाक्य वय्‌कलं थौंयागु थुगु कार्यक्रमय् सहभागी जूगु जुल। 5:15 जुल धकाः धायेवं झी सकसियां नं छगू हे पाखं बोजंग सूत्र परित्राण पाठ यायेगु जुइ। अय्‌जुयाः थन चाहिँ आः 5:15 जुइत सने धुंकूगु जू। वया न्ह्यः जक जिं थन चाहिँ नां कयाच्वनागु खः, सहभागी जूपिनिगु। थ्व चाहिँ उपस्थिति जनय् याःपिन्त तसकं साधुवाद दु। वय्कःपिन्सं लाकें छगू सहभागिता जनय् याइबलय् चाहिँ छगू प्रेरणा नं मिले जू, यक्वसियां नं सहभागी कयाः चाहिँ भन्तेयात सुस्वास्थ्य कामना यानाच्वं धइगु नं झीसं सीका काये फु का। अय् जुयाः लाकें थन चाहिँ सुमित्रा वैद्यपाखें नं वन्दना भन्ते, माइलाद्वं वन्दना भन्तेज्यू, साधु साधु धकाः धयागु जुल। अथें तुं रत्न कमल ताम्राकारपाखें गेट वेल सुन भन्ते धकाः भन्तेयात मैत्री कामना नं याना हःगु जुल। यक्व यक्व साधुवाद दु। अनं लिपा मन्जु शाक्य वन्दना भन्ते धकाः नं न्यंका हःगु जुल। अनं सहभागिता जनय् याःगु जुल। उषा प्रभा तुलाधरपाखें नं वन्दना भन्ते धकाः थौंयागु थ्व परित्राण ज्याझ्वलय् सहभागिता जनय् याःगु जुल। अनं लिपा चैतन्य राजा ताम्राकार धकाः वन्दना भन्ते जि, धम्म हिरा ताम्राकारपाखें धकाः धर्म हिरापाखें नं थन चाहिँ वन्दना न्यंका हःगु जुल। वय्कःपिन्सं छगू सहभागिता क्यंगु दु। यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। गुरुवर भन्तेयागु सुस्वास्थ्य कामना यानाः सहभागी जनय् याःपिं सकल श्रद्धावन्त उपासक उपासिकापिन्त यक्व यक्व साधुवाद। मञ्जला शाक्य वन्दना भन्ते धकाः सहभागिता जनय् याःगु जुल। सबिना सिक्राकारपाखें नं वन्दना भन्ते धकाः थन चाहिँ सहभागिता क्यंगु जुल। अनं लिपा मोतीमान शाक्य साधु साधु भन्ते धकाः नं मोतीमान शाक्यजुं नं सहभागिता जनय् याःगु जुल। अनं ल्यू निर्मला ताम्राकारपाखें नं भन्ते वन्दना साधु साधु धकाः लाकें सहभागिता जनय् याःगु जुल। अनं लिपा मोतीमान शाक्यपाखें नं थन सहभागिता जनय् याःगु खने दु। यक्व यक्व साधुवाद दु सहभागिता जनय् यानाच्वंपिं उपासक उपासिकापिं, झी छुं लिपा हे झीगु चाहिँ थ्व परित्राण ज्याझ्वः सुरु जुइ। शैलेश शाक्य लगं बरेजुपाखें नं वन्दना भन्तेज्यू धकाः लाकें थन सहभागिता जनय् याःगु जुल। वय्कः शैलेश शाक्य लगं बरेजुयात नं यक्व यक्व साधुवाद। अनं ज्ञानी बज्राचार्य वन्दना भन्ते साधु साधु धकाः नं सहभागिता थन क्यंगु जुल। थौंयागु थ्व पुण्य ज्याझ्वलय् झीसं परित्राण पाठ यानाः भन्तेयात सुस्वास्थ्य कामना यानाः झीसं भोजंग सूत्र पाठ यायेगु खः। थुके लाकें आः सहभागिता क्यंपिं झी उपासक उपासिकापिं नापं सम्पूर्ण रत्न तुलाधरपाखें नं वन्दना भन्ते धकाः थ्व किसिमं चाहिँ सहभागिता जनय् याःगु जुल। ला यक्व यक्व हे उपासक उपासिकापिनि लुमं 5 बजे, झी 5:15 बजे चाहिँ भन्तेयागु नामय् झीसं सुस्वास्थ्य कामना यानाः परित्राण पाठ यायेगु सकसियां लुमं। यक्वसियां नं चाहिँ सहभागिता जनय् याःगु दु खला। अय्‌जूगुलिं चाहिँ सहभागी जूपिं सकल उपासक उपासिकापिन्त यक्व यक्व साधुवाद बिया मछासें ला च्वने फुगु हे मखुत हला। अनं चाहिँ नरेश राज शाक्यपाखें नं वन्दना भन्ते धकाः धयागु जुल। जोशी रोजिना, साधु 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 भन्तेज्यू, गेट वेल सुन टु भन्तेज्यू फ्रम ताहाचल धकाः लाकें ताहाचलपाखें नं थ्व चाहिँ सहभागिता क्यंगु जुल। अनं लिपा प्रविता शाक्य वन्दना भन्ते साधु साधु धकाः लाकें सहभागिता क्यंगु जुल खला। अनं ला निर्मला ताम्राकार गुरु भन्तेज्यूको शीघ्र स्वास्थ्य लाभको कामना धकाः लाकें भन्तेयागु शीघ्र स्वास्थ्य लाभया कामना याना हःगु जुल। सुनिता श्रेष्ठ वन्दना भन्ते धकाः थन सहभागिता क्यंगु जुल। अथें तुं सबिना शाक्य भन्ते वन्दना धकाः लाकें थन सहभागिता क्यंगु जुल। सकल झी उपासक उपासिकापिं यक्व हे श्रद्धा तयाः मैत्रीपूर्वक थ्व चाहिँ परित्राण पाठ यायेगुलिइ सहभागिता जनय् याःगु दु। सकसित यक्व यक्व हे साधुवाद देछानाच्वना। आः झीसं भन्तेयागु सुस्वास्थ्य कामना यानाः दकलय् न्हापां झीसं आह्वान सूत्र छकूचा झीसं आह्वान याये, अनं लिपा मैत्री सूत्र छकू नं ब्वने, छाय्धाःसा मैत्री सूत्र नं झीसं मैत्री नं कामना यानाच्वनागु जुयाः मैत्री सूत्र छगू नं पाठ याये। अनं लिपा झीसं बिरामी जुइगु अवस्थाय् सुस्वास्थ्य कामना यानाः परित्राण पाठ यायेगु गुगु भोजंग सूत्र धकाः दु, अर्हत फल प्राप्त याना कायेया निंतिं, निर्वाण फल प्राप्त याना कायेया निंतिं माःगु न्हय्गू बोधि अंगत, व बोधि अंगयागु सत्य वचनया प्रभावं थौंकन्हय्‌या नेपाःया न्हय्‌म्हम्ह संघनायक श्रद्धेय गुरुवर अति पूजनीय ज्ञानपूर्णिक भन्तेयागु सुस्वास्थ्य शीघ्र रूपं लाभ जुइमा धकाः झीसं कामना याना च्वना का। हला? अय्‌जुया थन चाहिँ झीसं सुरु याना छ्वये आः परित्राण पाठ लाकें, अनं लिपा झी छुं छुं खँल्हाबल्हा नं याये का। जानकारी नं भतिचा बी छलपोल छिकपिन्त। विद्यासागर तुलाधरपाखें संघनायक श्रद्धेय ज्ञानपूर्णिक महास्थविर भन्तेको शीघ्र स्वास्थ्य लाभको कामना गर्दछौँ धकाः लखें विद्यासागर तुलाधर उपासकं नं च्वयाहःगु जुल। यक्व यक्व साधुवाद दु हला। अनं कमला बानियापाखें वन्दना भन्ते धकाः नं न्यंका हःगु जुल हला। आः झीपिं चाहिँ 5:20 नं जुल। आः झी परित्राण पाठ यायेगु ज्याझ्वलय् वने। छलपोल छिकपिन्के नं दःसा ल्हातय् ज्वनादिसँ, मखुसा चाहिँ ध्यानपूर्वक न्यनादिसँ खला। थ्व परित्राणया आनुभावं विशेषं संघनायक भन्तेया सुस्वास्थ्य कामना यानाच्वना। अनं लिपा थ्व पुण्ययागु थ्व ज्याझ्वलय्, मैत्री त्वःतेगु थ्व ज्याझ्वलय् सहभागिता जनय् याःपिं परिवारपिं या उपासक उपासिकापिं सकसित नं चाहिँ भिंमंगल जुइमा, कुशल जुइमा धकाः झीसं कामना यानाः परित्राण पाठ याये। छकः सकसियां नं दुनुगलंनिसें साधु, साधु, साधु धयाबिज्याहुँ। साधु, साधु, साधु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। परित्तस्सवनकालो अयं भदन्ता। परित्तस्सवनकालो अयं भदन्ता। परित्तस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। येसानुभावतो यक्खा नेव दस्सेन्ति भीषणं। यम्हि चेवानुयुञ्जन्तो रत्तिंदिवमतन्दितो। सुखं सुपति सुत्तो च पापं किञ्चि न पस्सति। एवमादिगुणुपेतं परेतं तं भणामहे। करणीयमत्थकुसलेन यन्तं सन्तं पदं अभिसमेच्छ। सक्को उजू च सुजू च सुवचो चस्स मुदु अनतिमानी। सन्तुस्सको च सुभरो च अप्पकिच्चो च सल्लहुकहूति। सन्तिन्द्रियो च निप्पको च अप्पगब्भो कुलेसु ननुगिद्धो। न च खुद्धमाचरे किञ्चि येन विञ्ञू परे उपवदेयुं। सुखिनो वा खेमिनो होन्तु सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता। ये केचि पाणभूतत्थि तसा वा थावरा वा अनवसेसा। दीघा वा ये व महन्ता मज्झिमा रस्सका अणुकथूला। दिट्ठा वा ये व अदिट्ठा ये व दूरे वसन्ति अविदूरे। भूता वा सम्भवेसी वा सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता। न परो परं निकुब्बेथ नातिमञ्ञेथ कत्थचि नं कञ्चि। ब्यारोसना पटिघसञ्ञा नाññamaññassa dukkhamicccheyya. माता यथा नियं पुत्तं आयुसा एकपुत्तमनुरक्खे। एवम्पि सब्बभूतेसु मानसं भावये अपरिमाणं। मेत्तञ्च सब्बलोकस्मिं मानसभावये अपरिमाणं। ऊर्ध्वं अधो च तिर्यञ्च असम्बाधं अवेरमसपत्तं। तिट्ठं चरं निसिन्नो वा सयानो वा यावतस्स विगतमेधो। एतं सतिं अधिट्ठेय्य ब्रह्ममेतं विहारमिदमाहुः। दिट्ठिञ्च अनुपगम्म सीलवा दस्सनेन सम्पन्नो। कामेसु विनयो गेधं न हि जातु गब्भसेय्यं पुनरेतीति। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। संसारे संसरन्तानं सब्बदुक्खविनासने। सत्तधम्मे च बोज्झङ्घे मारसेनापमद्दने। भुञ्जित्वा ये चीमे सत्ता तिभवा मुत्तकुत्तमा। अजातिमजराव्याधिं अमतं निब्भयं गता। एवमादिगुणूपेतं अनेकगुणसङ्गहं। ओसधञ्च इमं मन्तं बोज्झङ्घञ्च भणामहे। बोज्झङ्घोसतिसङ्खातो धम्मानं विचयो तथा। विरियं पीति पस्सद्धि बोज्झङ्घा च तथापरे। समाधुपेक्खाबोज्झङ्घा सत्तेते सब्बदस्सिना। मुनिना सम्मदाखाता भाविता बहुलीकता। संवत्तन्ति अभिञ्ञाय निब्बाणाय च बोधिया। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एकस्मिं समये नाथो मोग्गलानञ्च कस्सपं। गिलाने दुक्खिते दिस्वा बोज्झङ्घे सत्त देसयि। ते च तं अभिनन्दित्वा रोगा मुच्चिंसु तङ्खने। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एकदा धम्मराजापि गेलञ्ञेनाभिपीळितो। चुन्दथेरेण तं एव भणापेत्वान सादरं। सम्बोधित्वान आबाधा तम्हा वुत्थासि ठानसो। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। पहीना ते च आबाधा तिण्णणम्पि महेसिनं। मग्गाहतकिलेसा व पत्तानुपत्तिधम्मतं। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। सब्बीतियो विवज्जन्तु सब्बरोगो विनस्सतु। मा ते भवन्त्वन्तरायो सुखी दीघायुको भव। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता। सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता। सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्ब मङ्गलं रक्खन्तु सब्ब देवता सब्ब सङ्घानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। साधु, साधु, साधु। सकल उपासक उपासिकापिन्त सहभागिता क्यनादिल, यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। थन चाहिँ झी उपस्थिति क्यंपिं झी उपासक उपासिकापिनिगु छकः नं चाहिँ मैत्री दु धइगु, सहभागिता दु धइगु झीसं क्यनेया निंतिं जि थन सहभागिता जनय् याःपिं झी उपासक उपासिकापिं, श्रद्धालु उपासक उपासिकापिं ला। थन चाहिँ नाकथं नवीना श्रेष्ठ, वन्दना भन्तेज्यू, साधु साधु, अले ज्ञानपूर्णिक भन्ते याकनं हे स्वस्थ दुमा धकाः कामना याना, दयेमा धकाः कामना यानाच्वना धकाः कामना याना हःगु जुल। अन पुनम सिंह, वन्दना धकाः थन सहभागिता जनय् याःगु जुल। पुनम सिंहयात नं साधुवाद देछानाच्वना। सुनीति बज्राचार्य, वन्दना भन्तेज्यू धकाः लखें थन सहभागिता जनय् याःगु जुल। अन लिपा सुसारत्न शाक्य थ्व धरानपाखें खः, वन्दना भन्तेज्यू, वन्दना धकाः सहभागिता क्यंगु जुल। यक्व यक्व साधुवाद दु। अन लिपा रमेश आचार्य धकाः लखें थन चाहिँ सहभागिता क्यंगु जुल, थन सहभागिता जनय् याःगु जुल। अन लक्ष्मी महर्जन, वन्दना, साधु साधु भन्ते धकाः चाहिँ थन सहभागिता क्यंगु जुल। कल्याणी तारा तुलाधरपाखें नं थन चाहिँ वन्दना भन्ते धकाः चाहिँ सहभागिता क्यंगु जुल। अन लिपा अनिता शाक्य, साधु साधु धकाः लखें थन सहभागिता क्यंगु जुल। सरस्वती महर्जन, साधु साधु धकाः थन चाहिँ सहभागिता जनय् याःगु जुल। सूर्यबहादुर महर्जनपाखें साधु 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 धकाः सहभागिता क्यंगु जुल। सुगत रत्न तुलाधरपाखें नं साधु साधु धकाः थन चाहिँ सहभागिता जनय् याःगु जुल। वथें तुं थन चाहिँ प्रवेश रत्न शाक्यपाखें नं थन चाहिँ साधु साधु जनय् याना, वन्दना भन्ते धकाः थन सहभागिता क्यंगु जुल। वथें तुं सरला शाक्य साधु साधु धकाः लखें थन सहभागिता याना क्यंगु जुल। अनं लिपा झी चाहिँ सबिना शाक्य उपासिकापाखें नं थन वन्दना यानाः सहभागिता क्यंगु जुल। प्रवेश रत्न शाक्य साधु साधु धकाः धयागु जुल। सुनिता शोभा कंसाकारपाखें नं साधु साधु धकाः थन चाहिँ सहभागिता क्यंगु जुल। ज्ञानी मैया तुलाधर वन्दना भन्ते धकाः सहभागिता क्यंगु जुल। अनं लिपा थन चाहिँ यक्व उपासक उपासिकापिन्सं लखें थौंयागु थ्व झीगु मैत्री कामना, मैत्री प्रसार प्रचार यायेगु नापं लखें भन्तेयागु थ्व सुस्वास्थ्य कामना यायेगु थ्व ज्याझ्वलय् सहभागिता क्यंपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं भिंमंगल जुइमा, कुशल जुइमा, सुख शान्ति वृद्धि जुइमा धकाः झीसं कामना यानाच्वना। छलपोल छिकपिनिगु गथे छपिन्सं न्हय्म्हम्ह संघ नायक भन्तेयागु गु सुस्वास्थ्य कामना यानाः छपिन्सं थ्व बान्ति 5 बजे, 5:15 बजे नासें झीगु परित्राण पाठ यायेगु गु ज्याझ्वः खः। थ्व ज्याझ्वलय् छलपोल छिकपिन्सं नं सहभागिता क्यनाः परित्राण पाठ यायेगुलिइ छपिं स्वापू तयाः मैत्री त्वःताः झीसं भन्तेयागु सुस्वास्थ्यया चाहिँ आशिका, कामना, प्रार्थना यानाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं अथे हे सुस्वास्थ्य लाभ जुइमा, छुं नं रोग भय अन्तराय विघ्न बाधा मदयेमा धकाः नं झीसं कामना यानाच्वना। आः जानकारी निंतिं छलपोल छिकपिन्त भन्ते थौंकन्हय् धापाखेल स्थित सुमेरु हस्पिटलय् डायलिसिस यायेगुया निंतिं वसपोल चाहिँ अन हस्पिटलय् च्वनाच्वंगु करिब करिब चाहिँ 2 हप्ता हे दये धुंकूगु अवस्था दु। अय्जु जुयाः वसपोलयागु आः मेगु सकें नं डायलिसिस याइबलय् भतिचा थाकुसे च्वंगु अवस्था नं दु का। अय्जुयाः नं झीसं लखें थःथःपिनिगु शुद्ध चित्तं झीसं मैत्री कामना यायेगु झीगु छगू कर्तव्य धर्म थें झीसं भाःपियाः थुकिसिमं यानाच्वनागु जुल। यानामाः, छाय् ला धकाः धाःबलय् वसपोल भन्तेपिं झीगु न्ह्यःने दइगु नं झीगु निंतिं तःधंगु सौभाग्यया विषय खः। वसपोलपिं स्वास्थ्य लाभ यानाः अझ नं धर्म प्रचार प्रसार याना बिज्याइगु अवस्थाय् ला झीगु निंतिं अहोभाग्य जुयाच्वनी। अय्जुयाः लखें वसपोल भन्तेपिनिगु झीसं सुस्वास्थ्य कामना यायेगु छगू धार्मिक कथं धायेगु खःसां नं थ्व झीगु उपासक उपासिका जुयाच्वनापिं, भन्ते गुरुमां जुयाच्वनापिनिगु छगू कर्तव्य धर्म खः। अनं झीसं लाखें वसपोल भन्तेयात हस्पिटलय् च्वनाच्वंगु अवस्थाय् यक्व भन्तेपिं गुरुमांपिन्सं लाखें सेवा यानाच्वंगु दु, हेरचाह यानाच्वंगु दु। वसपोल अन च्वना बिज्याःपिं विशेषं लाखें निग्रोध भन्ते लगायत मेपिं भन्तेपिं, अन गुरुमांपिं सकसितं नं झीसं सुस्वास्थ्य लाभ जुइमा, वय्कःपिन्सं, वसपोलपिन्सं लाखें भन्तेयात बांलाक झीसं गु सेवा सुसार यानाच्वंगु खः। वय्कःपिन्त नं झीगु पाखें सुस्वास्थ्य निरोगी जुइमा धकाः झीसं मैत्री कामना यानाच्वना। यक्व यक्व उपासक उपासिकापिं नं बेला बखतय् भन्तेयात आः थ्व लकडाउनगु समय जूसां नं गुलिं न्यासि वइपिं, गुलिं चाहिँ आः पास दुपिं जुइमाः, भन्तेयात चाहिँ बरोबर नापलाः वयाः चाहिँ आः स्वास्थ्यया जानकारी काः वयाच्वं। देय्‌या ततःधंगु ओहदाय् च्वनाच्वंपिं आः उपप्रधानमन्त्री, परराष्ट्र मन्त्री नासें कयाः पूर्व प्रधानमन्त्रीपिं नाप चाहिँ झी चाहिँ थ्व क्षेत्रय् च्वंपिं गुलि नं चाहिँ आः नेतात जुल, मखु ला, अनं लिपा झी ललितपुरय् पति झी मेयर चिरिबाबु महर्जन तकपिं तक नं, आः पूर्व प्रधानमन्त्री बाबुराम भट्टराई जुल, हला। यक्व यक्व चाहिँ आः तःधंगु ओहदाय् च्वंपिन्सं नं भन्तेयात लाखें छगू किसिमं गौरव तयेगु, छगू किसिमं चाहिँ मैत्री त्वःतेगु कथं भन्तेयात हस्पिटलय् वयाः सकसियां नं नापलाःगु छलपोल छिकपिन्सं स्यू जुइमाः का। हला। आः खय्‌त ला झीपिं नं बरोबर वनाः नापलाः वनेगु झी नं चाहना मरुगु मखु, झी नं स्वयेगु चाहना मरुगु ला अवश्य नं मखु। तर छु ले धकाः धाःबलय् थौंकन्हय् देय्‌या परिस्थिति, संसारय् हे छगू परिस्थिति धायेमाल। लकडाउन जुयाच्वंगु कारणं यानाः झीपिं चाहे जूसां नं झीपिं वने मफयाच्वंगु थुगु अवस्थाय् झीसं थथःपिनिगु विहारय्, थथःपिनिगु छेँय् च्वनाः नं थुगु किसिमं मैत्रीसां नं त्वःताः झीसं सहभागिता जनय् यायेगु धइगु नं थ्व नं तःधंगु हे कुशल कर्म खः धकाः झीसं सीके माल का। थुइके माल का। अय्‌जूगु कारणं यानाः थुकिया नं प्रभाव त यक्व दयाच्वनी ला। अले झीसं अथे चाहिँ छुं नं चिज झीसं भिंगु कुशल कर्म याना तःसा जक कन्हय् कंस झीत नं अथे अवस्था परे जुइगु अवस्थाय् झीत नं अथे ग्वाहालि दइगु जुयाच्वन। झीत नं अय् मैत्री कामना याइपिं झीत नं दइ। खला, झीसं पिनातयागु पुसां झीत नं फल दइ धइगु थ्व भगवान बुद्धया कर्म व कर्मवादीयागु सिद्धान्त कथं झीसं थ्व नं काये ज्यू। खला, अय्‌जुया लाखें स्वयेबलय् झीसं भन्तेयात उपकार जुइगु कथं ज्याखँ यानाच्वंसां नं थ्व ज्याखँपाखें भन्तेयात उपकार जुइगु ला जुइ हे जुल। लिसेलिसें थःत नं चाहिँ उपकार जुइगु ज्याखँ धकाः झीसं सीकाः नं थ्वयागु भिंगु कर्मय् धइगु झीपिं लिचिले मत्यः। हला, लिचिलाच्वने नं म्वाः का, छाय्‌धाःसा दुन्दं हि करोथ पुण्यं पापस्मिं रमति मनो। पुण्य धकाः धइगु काचाक्क यायेमाः, लिपा लाका च्वनेगु याये मज्यू, मखुसा पाप मतिइ दुहां वये यः धकाः भगवान बुद्धं उपदेश कना बिज्यानातःगु दु का। थ्व हे उपदेशयात नं झीसं सिधोपर यायेगु खः धइगु खःसा, झीसं थ्व मैत्री सूत्र पाठ यायेगु, थ्व भोजंग सूत्र पाठ यायेगु, भन्तेयागु सुस्वास्थ्य कामना यायेगु धकाः धइगु नं छगू किसिमं कुशल पुण्य यायेगु अवसर खः। छपिन्सं स्यू नि, सारिपुत्र भन्ते थःगु छेँय् मांयात उपकार याये धकाः बिज्याःगु अवस्थाय् नं देवता व ब्रह्मापिन्सं पलख जूसां नं सारिपुत्र भन्तेयात चाहिँ नापलानाः पुण्य सञ्चित याये धकाः देवतापिं ब्रह्मापिं तक वयाः सारिपुत्र भन्तेया सेवाय् च्वंवल धइगु घटना झीसं न्यना मतयेगु मखु नि। ला, भन्तें चाहिँ बाखं कनागु अवस्थाय् नं थ्व खँ कने धुन खला। अय्‌जुया भगवान बुद्धं छु धया बिज्यानातःगु दु ले धकाः धाःबलय् सुनां बिरामीम्हय्‌सित, रोगाम्हय्‌सित, बिरामीम्हय्‌सित चाहिँ सेवा याइ, वं जितः हे सेवा याःगु बराबर जुइ धकाः चाहिँ भगवान बुद्धं धया बिज्यानातःगु दु। छकः ला छपिन्सं स्यू नि, भगवान बुद्ध धकाः धइम्ह ला कि थुलि करुणा दुम्ह ला कि वसपोल बुद्ध हे जूसां नं छम्ह भिक्षु बिरामी जुयाः मछम्म कै कै वयाः वाछ्या वाछ्या मिनाच्वंगु ला घिन लगे जुइक नवय्‌क अय् जूगु अवस्थाय् भगवान बुद्धं ला कि क्वाःलः दाय्‌काः थःम्हं हे व भिक्षुयात ला कि पुरा हे चाहिँ सेवा यानाः व घाः गितय् चाहिँ क्वाःलखं चाहिँ व कापतं हुयाः दक्व घाः गि सफा यानाः व भिक्षुयात ला कि हौसला बियाः खला, भगवान बुद्धं नं बिरामीपिनिगु सेवा याना बिज्याःगु दु खला। अय्‌जुया दुःख जुइगु अवस्थाय् झीसं चाहिँ बिरामी जुइगु अवस्थाय् झीसं ला कि शरीरं फुला, वचनं फुला, मनं फुला, झीसं ला कि सेवा यायेगु धकाः धइगु व तःधंगु हे चाहिँ पुण्य खः धकाः झीसं सीके माः का। बिरामी जुइगु धइगु तसकं हे थाकुइगु अवस्था खः। बिरामी जूपिन्सं स्यू, खला, रोगं कय्कनपिन्सं स्यू। आः व बिरामी मजूपिन्त धायेबलय् ला अथे नं जुइ ला, थथे नं जुइ ला धकाः मतिइ वये फु। तर बिरामी जुल धकाः धायेवं ला खँ झीत तसकं हे कष्ट जुइगु, तसकं हे दुःख जुइगु, खला। हरेक चिजपाखें हे चाहिँ झीत ला खँ थाकुया वइगु अवस्था जुइगु बिरामी जुइबलय्। अय्जुया ला खँ भगवान बुद्धं धयाबिज्यानातःगु हला, थ्व चाहिँ स्वास्थ्य थें जाःगु तःधंगु धन झीत मेगु मरु धकाः ला खँ भगवान बुद्धं हे धयाबिज्यानातःगु दु। हला, अय्जुया झीपिं स्वस्थ जुइका च्वनेगु धकाः धइगु हे छगू किसिमं चाहिँ तःधंगु धन धकाः झीसं म्हसीके माः, झीसं लुमंके माः। अय्जुया झीसं चाहिँ स्वास्थ्य कामना याना, मखुला, परहित उपकार जुइगु कथं झीसं ज्याखँ याना तयेगु धइगु नं थःगु निंतिं स्वास्थ्य दय्के निंतिं नं व लिपा चाहिँ छु जुया वइ, फलया रूपय् झीत प्राप्त जुइगु। अय्जुया भगवान बुद्धयागु थ्व उपदेशयात झीसं बांलाक बिचाः यायेगु खः धइगु खःसा सुनां बिरामीयात सेवा याइ, वं जितः हे सेवा याःगु बराबर जुइ। बुद्धयात सेवा याःगु बराबर जुइ धाःगु। अय्जुया झीसं बिरामीपिं जुल धकाः धायेवं ला खँ भगवान बुद्धयात हे सेवा याःगु थें च्वंक झीसं मतिइ तयाः सेवा यायेगु झीसं मतिइ तयाः झीसं सेवा याये फय्केमाः। यद्यपि झीसं मेपिं बिरामी जुइमा, अले जिं सेवा याये धकाः धायेगु अय् मतिइ मखु। बिरामी जुल धकाः धायेवं तिनि झीसं ला खँ व अवसरयात छ्यलीगु। सेवा यानाः बिरामीपिन्त धइगु शरीरं फुला, मनं फुला, वचनं फुला। छपिन्सं ला खँ सेवा भाव तयाः वयागु चाहिँ रोगयात चाहिँ शान्त जुयावनेमा, मखुला, वयागु मन बल्लायेमा धकाः ला खँ झीसं छुकिं फु छपिन्सं व यायेगु धइगु ला खँ भगवान बुद्धयात हे सेवा याःगु बराबर जूवनीगु। ला रोगी, थ्व चाहिँ जीवनय् धइगु झीगु जीवनय् रोगया छगू खानि खः थ्व शरीर धकाः धइगु। गुबलय् झीत रोगं कयादीगु धाये फु मखु, धाये फु मखु। थौं झीपिं हालाच्वनेमाः, आः भन्ते थथे च्वंक चाहिँ तकडा जुयाः हालाच्वनेमाः धाये मफु नि। कन्हय् छु जुइ, कंस छु जुइ, थ्व शरीर धकाः धइगु ला खँ फसय् च्यानाच्वंगु मत थें जाःगु छु जुइ, गथे जुइ, सुनां धाये फु? ला, आः झीसं ला खँ न्यनापिनिक भन्तेयात छकः बांलाक स्वये नु, छपिन्सं सायद नापलाःपिन्सं सि हे स्यू जुइ। आः गुलि हे तिनि दत धकाः वसपोल चाहिँ, आः न्हापा ला गुलि धिसिमिसि दाय्काः हे चाहिँ जुयाच्वंगु खः। गुलि हे तिनि धकाः वसपोल थथे च्वंक बिरामी जुयाः, हस्पिटलाइज जुयाः, थ्व याये माली धकाः सुनां हे चाहिँ मतिइ तःगु मखु, सुनानं मतिइ तक नं लुइकूगु मखु। उलि तक ला धकाः धाःबलय् भन्ते थःम्हं नं अथे च्वंक जुइ ला धइगु चाहिँ मतिइ लुइकूगु मखु नि। तर थ्व रोग धकाः धइगु सुइत नं जि वये ला, जि दुहां वये ला धकाः न्यना वइम्ह पति मखु व। सुइत नं चाहिँ जि वयेत ला धकाः खबर बिया वइम्ह पति मखु व। खय्त ला वसपोल भन्ते ला खँ, आः न्ह्यः हे जूसां नं चाहिँ बल्लाना च्वंसां नं यक्व यक्व वासः सेवन याना बिज्यायेमाः ला। जिं ला खं वसपोल भोजन धुंकाः ला खँ वासः नइबलय् कन मुसे नये थें नयेमाः का। जिं न्यना न्यना गुबलें छल भन्ते छपिसं छु नया बिज्यानागु, वासः नयेगु का वासः। कन मुसे नये थें नयेमाः का जि धकाः धया बिज्याइगु। आःतकं लुमंनि का जिं ला। ए भन्तेया वासः ला कन मुसे नये थें नयेमाः खनी का। आः छु याये, थ्व शरीर धइगु हे रोगया खानि। सुइत यः धकाः अय्‌नसां नं चाहिँ पालय् याना तयेमाः का, छु याये। थ्व जीवनयागु थ्व चाहिँ स्वभाव धर्म खः। थ्व रोग मदय्‌केत ला थ्व शरीर हे मदय्‌के मानि का बाबु धकाः चाहिँ जितः धया बिज्याइगु का भन्ते। लुमं का जि बरोबर ला। थ्व रोग धइगु चिज ला थ्व रोगया खानि हे हं शरीर धकाः धइगु। थ्व रोग मदइ धकाः धइगु न्ह्याम्हय्‌सित नं दयेफु, न्ह्याम्हय्‌सित नं लायेफु। रोग हे मरु धइगु अवस्था दय्‌केत ला थ्व शरीर हे मखाये मानि का बाबु धकाः जितः धइगु। छिपिं होश या, होश या, बल्लाः धकाः शरीरयात चाहिँ अखे थखे याये मते, होश तया जु। रोग धकाः धइगु कल धायेवं तःधंगु दुःख। अय्‌जूगु कारणं यानाः चाहिँ स्वास्थ्य लाभ यानाच्वनेगु धइगु तःधंगु सुख नि बाबु धकाः चाहिँ बरोबर न्यानपिंक भन्ते चाहिँ धया बिज्याइगु जि लुमंसे वः खला। अय्‌जूगु कारणं यानाः नं वसपोलपिं तसकं हे रोगं कय्‌काः नं थःपिं अनुभव दये धुंकूपिं गुरुवरपिं जूगु कारणं यानाः झी चेलापिन्त बरोबर अथे होश बीबलय् झी चेलापिं चाहिँ एकदम हे होशय् च्वनाच्वनी दु का। अय्‌जुयाः नं भन्ते ला चाहिँ आः अथे चाहिँ ज्वर जिर वइगु, सेखं सिखं चाइगु आदि इत्यादि चाहिँ जू। अथे बिरामी हे जुल नि धायेमाय्‌क। बिरामी जुयाः चाहिँ आः ग्वारा तुले माल, आः चाहिँ मजिल धायेमाय्क चाहिँ आतलें जूगु चाहिँ मरुनि का, हला। गुबलें हस्पिटलय् वनाः थथे अथे याये माउ धयो आतलें हे मरुनि। व छौ नं तःधंगु छौ लाभ हे धकाः ताय्का च्वन का थौंकन्हय् ठ्याक्क स्वयेबलय्, हला। आः छम्ह जक झी छेँय् बिरामी जुइगु अवस्थाय् नं यक्व परिवारपिन्त सेवा यायेगु पतिं आः चाहिँ टाइम बियाच्वने माःगु, हला। हरेक चिज चाहिँ दुःख जुइगु। छम्हेसित बिरामी जुयाः दुःख जूसां नं अकिं सकसित नं क्यना हइगु। अय्‌जुयाः स्वास्थ्य लाभ यानाच्वनेगु धइगु तःधंगु हे लाभ धकाः झीसं सीके माःनि। ला अकिं लाखें झीगु चाहिँ मन मस्तिष्क नं कम जुया वनी, शरीर नं कम जुया वनी, ला। अनं लिपा चाहिँ आः झीगु धन सम्पत्ति नं चाहिँ नाश जुया वनीगु स्वास्थ्यया कारणं उपचार ला याये माल, ला। अथे जुइगु अवस्था लाखें प्रतिष्ठा नं कम जुया वनीगु हरेक चिज जुया वनी, ला। अय्‌जुयाः झीसं लाखें स्वास्थ्य लाभ याना च्वनेया निंतिं बरोबर झीसं थ्व कर्म, ला, चित्त, कर्म, ऋतु, आहार धकाः प्यथि प्रकारं झीसं हेरचाह याये माःगु। या मनत नं झीसं थातय् लाका झीसं चाहिँ च्वनाच्वने फय्के माः। अले जक झीपिं रोग कम जुइका च्वने दइगु, हला। अनं लिपा थ्व चित्त धुंकाः कर्म, कर्मयात नं झीसं थातय् लाक यानाच्वने फय्के माः। लाकपाक झीसं चाहिँ कर्म याना जुल धकाः धायेवं नं झीत रोगं कय् यः, हला। अय्‌जुयाः चित्त नं थातय् लाके माः, कर्म नं थातय् लाके माः, हला। ऋतु धकाः लाखें गुगु चाहिँ थ्व वातावरणत दु, हला। पिनेयागु आः चिकु, तान्वः, ख्वाउँ, वाउँ, आदि अयो चाहिँ ऋतु कथं झीसं लाखें नया ब्यु, त्वना ब्यु, थ्व शरीरय् पुना ब्यु चिजत झीसं लाखें ऋतु कथं, थ्व वातावरण कथं झी थाय्‌बाय् कथं, वातावरण कथं झीसं पाय्‌छि जुइक च्वने नं सय्‌के माः, हला। अनं आहार धकाः चाहिँ गु चिज झीसं नयेत्वने यानाच्वनागु खः, थुके नं झीसं होश तयाः झीसं लाखें खानायागु नं व्यवस्थित याये फत धकाः धइगु खःसा रोगं झीत काचाक्क कइ मखु। कहे हे कल धकाः धाःसां नं थ्व प्यता चिजयात झीसं बडो होश याये फय्के माः। यद्यपि थ्व चाहिँ होश यानाः झीत सेवा याइगु, सेवा याइपिं नं माल, व्यवस्था नं माःगु ला खः हे खः। तर थ्व चित्त, कर्म, ऋतु, आहार धकाः लाखें थ्व चिजयात झीसं होश यानाः बिरामी मजूबलय् छाय् थ्व जुइगु, बिरामी जुइ धुंकाः छाय् थ्व जुइगु, थुइत लाखें झीसं होश याये माःगु दु का। अय्‌जूगु कारणं यानाः थ्व झीसं रोग कःपिन्त झीसं लाखें न्ह्यागु हे अवस्थाय् जुइमा झीसं लाखें सेवा यायेगु भाव चाहिँ झीके यक्व हे दयेमाः। आः थौं झीसं चाहिँ ज्ञानप्रिन्स भन्तेयात चाहिँ प्रत्यक्ष रूपं झीसं सेवा याये मफुसां नं, झीसं शारीरिक रूपं वसपोलत छुं नं यानाबी मफुसां नं, झीसं मानसिक रूपं सां नं झीसं सेवा यायेगु, वाचिक रूपं सां झीसं सेवा यायेगु, आः थौं शरीरं झीसं याये मफुसां नं प्रत्यक्ष का, तर चाहिँ झीसं परित्तान छकः पाठ यायेगु इलय् छलपोल छिकपिन्सं याद दु ला, झीगु स्वंगू अंग नं झीगु पूवनाच्वनी। शरीरं नं झीसं चाहिँ ज्याखँ यानाच्वंगु हे दत, नाप मनं नं झीसं शुद्ध चित्त तयाः कामना यानाच्वंगु हे जुल। अन वचनं नं झीसं परित्तान पाठ यानाः झीसं आशिका यानाच्वनीगु जुल। थ्व स्वंगू द्वारं नं चाहिँ रोगी जुयाच्वंम्हय्‌सित सेवा यायेगु थ्व चाहिँ विधि खः। अय्‌जुयाः भगवान बुद्धं लखें बिरामी जूपिन्त थ्व परित्तान पाठ यानाबीगु धइगु स्वंगू हे अंग दुथ्याकाः झीसं सेवा यायेगु बराबर जूवनीगु। छपिन्सं याद याना बिज्याहुँ। यद्यपि झी प्रत्यक्ष रूपं न्ह्यःने च्वनाः झीसं शरीरं, झीसं वचनं याये मफु, तापाक जूसां मनं चाहिँ यानाच्वना, मखु ला? तर परित्तान याइगु अवस्थाय् झीसं लखें वसपोलयात न्ह्यःने मदुसां नं झीसं मनं खंकाः थ्व यानाच्वनागु जुल नि, ला? अय्‌जुयाः थुइत नं झीसं लखें छगू किसिमं चाहिँ रोगं कयाच्वंम्ह भन्तेयात सेवा यायेगु हे बराबर छपिन्सं भाःपियाः थुगु किसिमं ज्याखँ यानाच्वनेमाः। ला, आः थन उपासक उपासिकापिं यक्वस्यां सहभागिता क्यंगु खनाः साह्रै लय्‌ताः वः खला। थन चाहिँ ज्ञानी शाक्य, अनं लिपा चाहिँ वन्दना भन्ते धकाः धयागु जुल, यक्व यक्व साधुवाद। तीर्थदेवी शाक्य, साधु साधु। अनुरोज शाक्य, साधु साधु ला। नानी देवी शाक्य, वन्दना भन्ते, प्रभा शाक्य, थन पाल्पा तानसेनपाखें खः। अन चाहिँ वन्दना भन्ते धकाः धाःगु जुल, तेजेन्द्रलाल शाक्य जुल। साधु साधु धकाः धयागु जुल। मधु बाराही धकाः नं थन चाहिँ वःगु जुल। वय्‌कलं नं वन्दना भन्ते धकाः चाहिँ थन सहभागिता क्यंगु जुल। उषा सिंहपाखें नं थन चाहिँ वन्दना यानाः सहभागिता क्यंगु जुल। सयामी राज धकाः लखें नं थन चाहिँ वन्दना यानाः थन सहभागिता क्यंगु जुल खला। अनं लिपा चाहिँ पद्मराज शाक्य सुस्वास्थ्य एवं एत स्वास्थ्य लाभ कामना यानाच्वना धकाः चाहिँ साधु साधु वन्दना भन्ते धकाः कयागु जुल खला। सुनीति बज्राचार्य थन चाहिँ सहभागिता क्यंगु जुल। रत्न शोभापाखें नं थन वन्दना भन्ते धकाः थन सहभागिता जनय् याःगु जुल खला। उपासक उपासिकापिं थुकिसिमं लखें यक्व यक्व उपासक उपासिकापिन्सं लखें सहभागिता क्यनाच्वंगु खनाः साह्रै हे लय्ताः। थ्व झीगु छगू कर्तव्य नं खः। चन्द्रिका तुलाधरपाखें नं थन सहभागिता क्यंगु जुल, वन्दना भन्ते धकाः। थन झीसं खँल्हाबल्हा यानाच्वनागु विषयवस्तु धकाः धायेबलय् आः छगू किसिमं बिरामीपिन्त झीसं न्ह्यागु हे रूपं झीसं सेवा याये धइगु फु। मानसिक रूपं झीसं मैत्री त्वःताः, झीसं आशिका यानाः, प्रार्थना यानाः, कामना यानाः जूसां नं छगू किसिमं शुद्ध रूपं व झीगु नं ज्याखँ खः। झीत नं लाभ जुइ, सुइत कामना यानाः उइत नं लाभ जुइ। वचनया पाखें नं धाये फःसा न्ह्यःने हे वनाः न्हाय्पनं ताय्क हे झीसं लखें हौसला बिया वये फु। मखुला, आः उखुन्हु ला चाहिँ भन्ते नापलाः वनेबलय् आः भन्तेया चाहिँ आः द्यनाः आराम कयाच्वंगु खः। अय्जुयाः आराम कयाच्वंगु अवस्थाय् जुयाः भन्ते नं थन मथना कि चाहिँ बिरामीपिन्त धइगु थ्व न्ह्यः वय्कयाच्वने फु धइगु तसकं हे अमृत समान का। भन्ते ला चाहिँ आराम कया बिज्याये फु, न्ह्यः वय्काः च्वना बिज्याये फु। अले लिपा समय जुइ खतं चाहिँ आः अन योपट्टि आः डाक्टरपिन्सं वासः नकेगु आदि इत्यादि याःगु अवस्थाय् थना चाहिँ नापलाना आः भन्तेयागु चाहिँ आः मिखा कन धायेवं लखें थ्व मिखा चाहिँ थ्व मिखा चाहिँ थ्व ख्वबित जाया वये। अले चाहिँ आः मिखा पतिक यात धायेवं अले व जायाच्वंगु सुरुरु क्वहां वये। आः भन्तेयागु चाहिँ आः दनादिना यक्व जुयाः सने मफु जुयाः झीसं हे चाहिँ आः ख्वाः सीकीगु नासिं कयाः अले लिपा दंबलय् चाहिँ आः भन्ते व तिसिं छगू कयाः पियाःगु तिसिंनि चाहिँ थथे ख्वाः नं हुइकाः सफासिफा याना वया। ख्वाः हुइसे च्वं धकाः धाःगु। भन्ते पलख ख्वाः हुइ, छुं नं जुइ मखु, थ्व ख्वाः हुइपतिं धकाः धया। चा ला चा दक्व दिक्व हे चाहिँ व फिलिङ त ला न्हापा थें दनिगु मखुला। अनं लिपा चाहिँ आः भन्ते आः धन्दा कयाः बिज्यायेमाः, छपिं न्हापासिकें ख्वाः स्वये ज्या वल धकाः धइबलय् मिखा तःगः कनाः चाहिँ भतिचा, मखना, आः यो शब्द जक न्यनीगु अवस्थाय् नं चाहिँ यक्व बल मिले जुइगु छु। अय्जु जुयाः चाहिँ झीसं सेवाया रूपं लखें शरीरं फुला, मनं फुला, वचनं फुला, रोगी जुयाच्वंपिन्त, रोगं कयाच्वंपिं बिरामी व्यक्तिपिन्त झीसं सेवा यायेगु धइगु तःधंगु हे पुण्य लाइगु का। न्हाचः हे धाये धुन नि झीसं भगवान बुद्धयात सेवा यायेगु बराबर जूनिगु कारणं यानाः रोगीपिन्त छपिन्सं सेवा यायेत गुबलें हे चाहिँ छपिं चाहिँ लिचिला बिज्याये मते, लिचिला दी मते, गुबलें हे मन क्वछय्का दी मते। चाहे छपिं शरीरं जुइमा, चाहे मनं जुइमा, चाहे वचनं जुइमा, रोगीपिन्त लखें झीसं सेवा यायेगु, इमित उपकार यायेगु धइगु व भगवान बुद्धयात हे यायेगु बराबर कथं छपिन्त पुण्य लाभ जुइगु कारणं यानाः व खँयात झीसं मनन यानाः छपिं न्ह्याबलें हे तत्पर जुया बिज्याहुँ। अथे तत्पर जुइ फुपिन्सं लखें धात्थें रोगीपिनिगु सेवा याः, बुद्धया सेवा याः धइगु तःधंगु पुण्य खः धकाः झीसं भाःपीमाः ला। थ्व वचन भन्तेयागु वचन मखु, थ्व वचन लखें भगवान बुद्धयागु हे वचन। अय्जूगु कारणं यानाः थौं झीसं लखें ज्ञानप्रिङ भन्तेयात मैत्री त्वःताच्वना, वसपोलयागु सुस्वास्थ्य लाभ जुइमा धकाः झीसं चाहिँ कामना यानाच्वना, प्रार्थना यानाच्वना, मैत्री सूत्र पाठ यानाच्वना, भुजंग सूत्र पाठ यानाच्वना। थ्व चाहिँ झीगु मानसिक रूपं लखें झीसं त्वःताच्वना। आः भन्तेयात जक थ्व मखु कि झी छेँ छेँ नं परिवारपिं मखुला, गुबलें थः हे बिरामी जुइ फु, मेपिं नं बिरामी जुयाच्वने फु। बिरामी जुइपिन्त लखें झीसं तःधंगु शारीरिक रूपं, मानसिक रूपं, वाचिक रूपं इमिगु चाहिँ शरीर व मन बल्लाकेत झीसं इमिगु निंतिं लखें चाहिँ हरेक प्रकारं झीसं सेवा सत्कार यायेत झीपिं नं तत्पर जुइमाः ला। बिरामी जुइबलय् छकः जक स्वः वनीगु अवस्थाय् नं गुलि जक हौसला दइ छपिन्सं स्यू। बिरामी जुयाच्वनीगु इलय् छकः जक फोन याना हःसां नं सुनानं चाहिँ म्ह फुला थें गथे च्वं धकाः जक न्यने मात्रले मनय् गय् शक्ति बढे जुइगु खनी का। अय्जूगु कारणं यानाः झीसं बिरामी जुइपिन्त लखें, आः मेबलय् झी बल्लाइबलय् धइगु ला द हे दु। मखुला, आः बल्लाइबलय् जक दयां ला मगाः, झीपिं चाहिँ बिरामी जुइबलय् दःसा का दुःखय् साथ दुपिं का धात्थें थःपिं जुइ। सुखय् धइगु ला न्ह्याम्हं साथ दइ, सुखय् धइगु न्ह्याम्हं मादलय् तालय् प्याखं ह्वइपिं ला सकलें दइ। दुःखय् साथ बीपिं का धात्थें थः धइगु चाहिँ, धात्थें दुःखय् साथ बीपिं जक थः धइपिं जुयाच्वनी का। अय्जूगु कारणं यानाः चाहिँ बिरामी जुइगु धइगु नं छगू दुःख हे खः नि। अय्‌जुया बिरामी जुइगु अवस्थाय् साथ बीपिं धइगु थः जुयाच्वनी ला। अय्‌जुया लाखें गुरुवर भन्ते थौंकन्हय् बिरामी जुयाः हस्पिटल च्वनाच्वंगु कारणं यानाः झीपिं भन्ते चाहिँ बल्लाःबलय् वसपोलया ल्यूल्यू वनाः झीसं बाखं न्यनेगु, परित्तान यायेगु, झीगु थःथःगु थासय् कार्यक्रमय् हयाः, थ्व चाहिँ सभाया चाहिँ शोभा बढे यायेगु झीसं यक्व याना जुया नि, मयाना ला? भन्ते छकः बिज्याइगु अवस्थाय् झी चाहिँ गुलि जक मन फुरुंग जुइका च्वना नि। आः थौं न्हापा फुबलय् चाहिँ झीसं भन्तेयात उ किसिमं हयाः थःगु चाहिँ प्रतिष्ठा बढे यायेगु झीसं यक्व ज्या यानाच्वना। तर थौं भन्ते बिरामी जूगु अवस्थाय् झीसं चाहिँ मैत्री कामना यानाः थ्व परित्तान छकः यानाबी मफुत धकाः धायेवं ला झीपिं ला कृतज्ञ गुण हे मरुपिं थें जुयावनी नि। अय्‌जुया सकलें भन्तेपिं, गुरुमांपिं, उपासक उपासिकापिन्सं लाखें व भन्तेयागु चाहिँ बल्लाःगु अवस्थाय् गुलि नं वसपोलं चाहिँ शासन निंतिं यानातःगु झीगु चाहिँ हरेक ज्याखँय् सहभागी जुयाः झीत लाखें प्रेरणा बियाः, प्रोत्साहन बियाः गु ज्या याना बिज्याःगु व गुणयात झीसं लुमंकाः वसपोलयागु कृतज्ञ गुण झीसं चाहिँ पुलेगु कथं थौं झीसं लाखें छेँय् च्वनाः, लकडाउनय् जूसां छेँय् च्वनाः, बिहारय् च्वनाः झीसं परित्तान पाठ यायेगु झीगु थ्व कृतज्ञ गुण झीसं लुमंकाः झीसं कृतज्ञ जुइ सय्‌केमाः। चाहे भन्तेपिं जुइमा, चाहे गुरुमांपिं जुइमा, चाहे उपासक उपासिकापिं हे जुइमा, थ्व लाखें चाहिँ झीगु चाहिँ कृतज्ञ गुण चाहिँ झीसं लुमंके फइगु धइगु झीगु थ्व बौद्धतय्‌गु छगू चारित्र खः नि। अय्‌जुया लाखें थन यक्वस्यां लाखें सहभागिता क्यं दु। झी 5 बजे 5 बजे वयाच्वनागु कथं ला थन चाहिँ सूर्यबहादुर महर्जन वःगु दु होला, अले मुक्ति नारायण मानन्धर दु, अनं लिपा गोविन्द सिंह सहभागिता क्यंगु जुल, शून्य धाख्वाः शाक्य जुल, सूर्यबहादुर महर्जन जुल, मुक्ति नारायण मानन्धर जुल, नानी बज्राचार्य जुल। अनं ज्ञानी महर्जन जुल, मुक्ति नारायण मानन्धर अस्ट्रेलियापाखें धकाः च्वयाहःगु जुल। यक्व यक्व साधुवाद दु का ला। सहभागिता जनयापिं सकसित नं भिं जुइमा, मंगल जुइमा, कल्याण जुइमा, रोग शोक भय अन्तराय विघ्न बाधा छुं हे मरयेमा धकाः झीसं मंगल कामना याये। भन्तेयात नं हानं छकः झी सकसियां नं चाहिँ सुस्वास्थ्य लाभ जुइमा, वसपोलयागु शीघ्र स्वास्थ्य लाभ जुइमा, वसपोलयात चाहिँ दुगु रोग वयाच्वंगु खः शान्त जुयावनेमा धकाः झीसं सकसियां नं कामना याना। आः अन्त्यय् झीसं भवतु सब्ब मंगलं ब्वने, छकः सकसियां नं साधुकार बियाः भवतु सब्ब मंगलं ब्वना छ्वयेका। साधु, साधु, साधु। भवतु सब्ब मंगलं, रक्खन्तु सब्ब देवता, सब्ब बुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्ब मंगलं, रक्खन्तु सब्ब देवता, सब्ब धम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्ब मंगलं, रक्खन्तु सब्ब देवता, सब्ब संघानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। साधु, साधु, साधु। सकल उपासक उपासिकापिं, थौंयागु ज्याझ्वलय् सहभागी जूपिं सकसियां नं भिं मंगल कामना यासें थौं चाहिँ बिदा जुइ। सकसित जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा, कल्याण जुइमा।